रामचंद्र की जय हो। हाँ, या, कस वो नोनी, जतिक बेर के आहों तोला देखत हों वो। त तमोरा वाले मन ला देख ना का, मोला कार देखत हस? ए का हे, तमोरा वाले मन जतिक बेर के आहस ना, हाँ, त तुहिच ला देखत हों वो। अइसे ओकरे सेती महूँ तुहिच ला देखथों। अच्छा। त तोला देखथों ना नोनी, हाँ। त अइसे लगथे, कहातो देखे हों तइसे वो। मोला? हाँ वो। सुरता कर, कहाँ देखेस ते? अब वतिक तो सुरता नइ आत नोनी, फेर कहातो। अच्छा, अच्छा, ये दे हमर घर अतनी जन नतनीन हे। हाँ, ये दे अतनी जन वो। अच्छा। एक दिन मोबाइल चलात रहिस हे। हाँ। मैं केहों नोनी ला, हाँ। कस वो, या स्कूल जाए के बेरा हो गे हे। हो गे हे। अभी तक मोबाइल चलात हस कहिके। चलावत हस। त मोला कथे, ए मुच्छर वाला डोकरा। हाँ। Come here. तोला बुलाइस हे? हाँ। अच्छा। मोला बुलाइस ना वो, तब ओकर तीर में गे हों, हाँ। तब मोला कथे, देख तो बाबा, ये दीदी ह कइसे मस्त मोबाइल में भरथरी गावत कहिके वो। त ओ बस, ओ मोबाइल के ओ यूट्यूब कथे तेमे देखे हों वो। कामे देखे? यूट्यूब में नोनी। यूट्यूब? हाँ। कदेल यूट्यूब कथे वो? का कथे वो? यूट्यूब? तो? अच्छा, अउ इंस्टाग्राम ला वो? इंस्टाग्राम। या भारी नॉलेज हे जी यूट्यूब अउ इंस्टाग्राम के बारे में। तो अब जी। दशरथ के के झिन बेटा रहिस कहिके पूछहूँ, हे, हे, हे कर दिही। अब हम काला जानबो नोनी यूट्यूब अउ इंस्टाग्राम के बारे में वो? हाँ होगा। हमर जमाना में अंतरदेशीय पोस्ट ऑफिस के जमाना रहय। रहय। आज खत लिखतेन, कब पहुंचही तेकर ठिकाना नइ रहय वो। नइ रहय। अभी तो रंग रंग के मोबाइल आ गे वो। हाँ। का वीवो, का ओप्पो, का रेडमी, का रियलमी, का एप्पल कथे वो। अब अतिक महंगा मोबाइल ला कहाँ ले सकबो नोनी? हाँ गा। ये दे काली के मड़ई में ये दे मोबाइल ला ले हन भाई। हमर नया आईफोन ला हे, मस्त मस्त गाना गाथे। खई के पान बनारस वाला, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, धूम मचा ले, धूम मचा ले। त बस उही मोबाइल में देखे हों नोनी। अच्छा, हाँ। हाँ। त ते मोला मोबाइल में देखेस गा? हाँ। त सुन ना, हाँ। सबले पहिली ये तमोरा गाँव में आहूँ नी, हाँ। त काकरो आरो नी पाहूँ दादा, तोरे आरो पाहूँ। अरे, कोन जनी मोर आरो ल पाहस, तिहाँ कुकुर के आरो ल पाहस वो। काहे ना इहाँ कुकुर अउ मोर आवाज मिलती जुलती हे। त मोर आरो ल कइसे नइ पाबे वो? कइसे गा? मैं तमोरा गाँव खुद कोटवार हों। हैं? हाँ, कोटवार हों। इहिचे कोतवाल हे? हाँ। दीदी हो, बाबा हो, तुंहर गाँव कोतवाल हे गा? नोहे ना? हरों नी बेटी? नोहय। हरों? नोहय। हरों का अच्छा? ज्यादा समझ आथे। हरों का अच्छा? तुम्हला गुपचुप एकरे सेती खवाओं। अब तो पापड़ी भी नइ खवाओं। अभी इतना झूठ नहीं बोलना चाहिए। हाँ? ये मन काला जानही वो काली के लइका मन। तो कोन जानही? हम जानबो। ते जानबो। हाँ, काहे ना, पहली हमर इहाँ ससुर कोतवाली करत रहिस हे। अच्छा, तोर ससुर ह? हाँ, अच्छा। इहाँ तो हमर खुद मेछा पाक गे हे वो। हाँ। तो ससुर बचने वाला हे? नहीं। निपट गे वो। तो ये गांव में लमसेना हों। हाँ। ये भैया युवा मित्र मंडल एवं तमोरा के ग्रामवासी मन मोला लमसेना राखे वो। अब ये गांव में मोला किहिस भैया मन हा, आज हमर गांव में लोक कला महोत्सव मनात हन भैया, हाँ। त आज के कोतवाली बुता ल करबे, अच्छा। अब मुनियादी ल करवाबे किहिस वो। अच्छा। ये मुनियादी ल करवाहूँ। त ये जतका झन बइठे ते मन ल ते बलाए हस? हाँ वो। खुदे नइ बलाए हस। अच्छा। एकर ले पहिली गांव वाले मन बइठे रहिस ते मन बलाइस हे। हाँ। हाँ, हाँ। त वो मन ला मैं बुलाए के रहूं तब अइसे मन। अच्छा, अइसे का? हाँ। ये मंच आप मन के बर ही सजे हे। हाँ। शायद जल्दी आते तो जल्दी चालू घलो हो जाती है। हाँ। लेकिन जब तक कान में टिंग टांग नहीं सुनाई, तब तक कोई घर ले आने वाला नहीं है। हाँ। है नहीं का? हाँ। ये बहुत सत्य बात है। हमरो गांव में हाँ। कथे 10 बजे चालू हे, लेकिन 1 बजे चालू होथे। हाँ। है ना? हाँ। तो सुने रागी, हाँ। वैसे तो माहौल जमे बर ही हे, काबर एकर बाद हमर थोड़ा हटके वाले प्रोग्राम हे। हाँ। काबर अउ बाद में आही त मोला जगह घला नहीं मिले। हाँ, हम तो बिदा दिही तभो ले मंच ले जाबे नहीं करन। बाद में मेकअप ला उतारबो त हमला चिन्ह नहीं सकही, भाग कइसे कहि दिही। हाँ, हाँ। एकर चक्कर हम मंचे में बैठे रहबो। हाँ, हाँ। अगल बगल रहबो हमन, ठीक है? हाँ। तो चल एक बार माहौल ला जमाथन, हाँ। तेकर बाद कथा प्रसंग ला आगू बढ़ाथन गा। अच्छा। तो कहिथे का? का कहिथे? लगे कथा दरबार। जय हो, जय हो। तभो ले लागत हे खाली खाली। जय हो, जय हो, जय हो। अगा झूम करा जय जयकार। जय हो। नइ आवे नंगत के गारी दिही। मतलब ये पंडाल वाला हमन सब कोई गारी दिही, पंडाल हे ना? तोर से अड़हा कोई नहीं खड़े हे। मोर से भोकवा यहाँ है भी नहीं है। अगा, हाँ? ऊपर वाले कहाथों, मतलब सब समझदार हे, भगवान हे कहाथों। अच्छा। तो सब ला भगवान के नाम में ताली बजाना है। हाँ। अउ कहना है का? का कहना है? लगे कथा दरबार, तब ले लगा के कभू कभू मया म खिसियाए बर लागथे। हाँ। कभू कभू भजनहिन के बात ला बताए बर लागथे। अच्छा। लेकिन जतका नारी शक्ति बइठे, तेमन बने ताली बजावत हे। हाँ। त तो नरवा शक्ति मन ला घेरी बेरी जोजिया लागथे। नहीं, बजाई ओमन का हे ना, पंडाल छावत तेकर सेती कम बजाथे। त ओमन छाथे का? हाँ, हाँ, वो दे। त बइठे ते मन ला ताली बजाना। हाँ, बजाही ना जी, बजाहू। बजाहू? हाँ। बाबा, ताली बजाहू, नहीं मैं रागी बजा दूँ। वाह। एकर बजाए परी तुही मन बजा दो भैया हो। त सब ला ताली बजाना है। हाँ वो। अउ कहना है। का कहना है? दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली। कोनो गांव बोर रथे, कोनो गांव कुआं। हाँ। कोनो गांव बोर रथे, कोनो गांव कुआं। हाँ। ताली बजइया दीदी भैया मन बर छूट हे। अच्छा। लेकिन जे ताली नहीं बजही, हाँ। तेला बाद में बताऊँ। अच्छा। सुन लगे? हाँ। एक घांव एतिक मन ला ते जयकारा लगवा, नरवा शक्ति ला। हाँ। एक घांव ए नारी शक्ति मन ला मैं जयकारा लगवा। अच्छा। देखहूँ कथों गा, भजनहिन डहान जादा हे त हमर रागी डहार जादा हे। मतलब कंपटीशन? हाँ। प्रतियोगिता? हाँ। देख लो भैया हो। देख लो दीदी हो। मोर धोती के इज्जत सवाल हे जी। मोर लुगरा सवाल हे जी। हम पुरुष मन ला जोरदार जयकारा लगाना हे। हाँ, हमू मन ला लगाना हे। अभी नारी मन ला हराना हे। अब ये मत सोचो कि मोर घरवाली आहे, त मोर बहिनी आहे, त मोर ड्राइवर आहे, त मोर बेटी माई आहे कहिके। हमन पुरुष मन ला जोरदार जयकारा लगाना हे। त तैयार हो भैया हो? ऐसे, ऐसे कहा। हाव में दमदारी नहीं दिखत जी। तैयार हो नहीं जी? क्या बात, क्या बात। बोल सियावर रामचंद्र की। वो सब बात ठीक हे। ओ खड़े ते मन नारी शक्ति हे का जी? अउ अतिक धुन नी जान, ये डहान के बइठे तहु मन नारी शक्ति हे का जी? मैं पुरुष शक्ति मन ला बोलत हों भैया हो, तहु मन तो पुरुष हरो जी। चलो एक बार फिर से बोल सियावर रामचंद्र की। क्या बात, क्या बात। देखे, देखे। देख तो डरे हों, कतक मोरा वाला भैया मन के पावर ला। हाँ, हाँ। अब बोल ना। बोलो। हाँ। पुन्नी के चंदा के अलगे झलक हे। हाँ। त मोरा वाले दीदी मन के बात ही अलग हे। हे ना जी? हाँ। जयकारे लगाहू। ये नरवा शक्ति ढोरगा डहार बोहाना हे। एतिया डोकरा। काय कहत हस गा? एमन ला समझात हों मैं। समझात हस? हाँ। मतलब कैसे टाइप के समझात हस? ओमन समझ गे खुद। जयकारा जम से लगाना हे, ठीक ना? बोल जय वृंदावन बिहारी लाल की। हार गे, हार गे, हार गे, हार गे, हार गे। हमर संख्या ज्यादा हे अउ हमर आवाज भी ज्यादा रहिस जी। एमन तो 50% में हे, हे, हे कर दिस जी। हमन जीतेन, तुमन हारे हो। या। काबर कि कथे नारी से दुनिया हारी के रामायण में कथे। या। ओ दादा जन सियान हो भैया मन माखुर अउ गुटखा नहीं थूके, तेकर सेती कम आवाज आथे। नहीं तभी आवाज पूरा बेलौदी तक जातिस जी। वो तुम्हार गलती हे जी, हमर थोड़ नहीं कसूर। अब बात यहो बात सही हे भाई, नारी से दुनिया हारी दे। दुनिया हारी ए गा। पुरुष मन कैसे नहीं हारी भाई? त? अब हमन हार गेन भाई। हार गेन ना? हाँ। हमन जीत गेन। हाँ, हाँ। हाँ। त जिकर मन के दोनों हाथ हे ते बढ़िया दोनों हाथ ला उठा के ताली बजाहू। अच्छा। जिकर मन के दोनों हाथ नहीं हे ते अपन दोनों गोड़ ला उठाहू। या। लेकिन जयकारा ल बढ़िया का सब भजना हे? हैं? दोनों हाथ उठा के ताली बजाई समझ आथे। हाँ। त ये दोनों गोड़ ला कइसे उचाही वो? रामदेव बाबा के योगा करही कथे। मतलब जय हो बाबा रामदेव। गोड़ हाथ ला टांग देव। अच्छा। अगा, हाँ? सबके हाथ हे, गोड़ डहर जाए कोई टेंशन ही नहीं है। हाँ। ठीक है? हाँ। त हाथ ला उठा के सबला कहना है का? का कहना है? दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली। जय हो। एकदम बुढ़िया हे वो। अतक मोटियारी मन तोला बुढ़िया लागत गा? नहीं, बने, बने लगिस कथों वो। तोला बढ़िया लगिस कथे गा। अच्छा। त माहौल तो जम गे हे। हाँ वो। चलथन कथा प्रसंग की ओर। सुन ना नोनी, हाँ। जती बेरे गाँव में आहों ना, हाँ। त मोला 10 बजे बुला डर रिसे मैं। अच्छा। 10 बजे बैठबे भैया माइक में। बिना नहाए आए रिसे मैं। हाँ, मैं बिना नहाए आए रहों। तरिया में नहीं सब। का करबे, भैंसा बड़े बूड़ के आहों। हाँ। एक झन अउ भैंसा हे मोर सही, हाँ, हाँ। तहू बूड़ के। त मैं जती बेर के आहों ना नोनी, हाँ। त मोला पूछथे, हाँ। ओ भजनहिन कोन गाँव रथे, अच्छा। कहाँ के हरे, का नाम हे कहिके, हाँ। त मैं केहों ओकर गाँव सब मोर मितानी बदे हों। अच्छा। ओकर गाँव के नाम ला मैं नहीं ले सकों। हाँ। ओ नोनी अही तिला बताही कहिके केहों वो। अच्छा। हाँ। त चल नानचुन अपन परिचय बताथन। हाँ वो। तेकर बाद कथा प्रसंग की ओर आघू जाथन गा। अच्छा। त बताओ जी कोन गाँव रहिथो तेला? वइसे सब झन जानथो तभो ल बताए लागही। हाँ। त नहीं बताओं? बताओं? हाँ। चल, चल बताथन, तेकर बाद कथा प्रसंग की ओर जाथन गा। आओ। त कहिथे का? का कहिथे? बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। अउ मोर गाँव के दुलौरिन बेटी हेमलता मोरे नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथों बने सुन ले। अउ का कथे गा? का कथे? बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। मोर गाँव के दुलौरिन बेटिया हेमलता मोर नाव गा बने सुन ले। बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथों बने सुन ले। बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। बालोद जिला अवसी कोसा मोर गाँव। मोर गाँव के दुलौरिन बेटिया हेमलता मोर नाव गा बने सुन ले। बने सुन ले मोर दीदी अउ भैया भरथरी मेहा गाथों बने सुन ले। बालोद हे जिला सिकोसा हमर गाँव। हाओ। सिकोसा के बेटी हों गा हेमलता मोर नाव। हाओ। सिकोसा हे मोर मइके अउ लिमोरा हे मोर ससुराल। अच्छा। सब झन जान डरिस होही श्रीमान। हाओ। अब चलथन कथा प्रसंग की ओर। हाँ। जेन कथा ला आप जम्मो श्रोता समाज के बीच म परोसे बर आहन। हाओ। त आप जम्मो श्रोता समाज से एक ठक सवाल हे। अच्छा। ओकर दू जवाब, तब चलबो कथा प्रसंग की ओर। हाओ। पूछों सवाल, दू जवाब। कइसे सन खा पटवा म दब गे वो? पूछों जी? हाँ। पंडवानी सुने हो? अच्छा, त ये बताओ, हमर छत्तीसगढ़ में सबले पहले पद्म विभूषण से सम्मानित होइया पंडवानी गायिका के का नाम सुखम बाई, दूजन बाई। का कथे डोकरा? मंजन वाली बाई। How dare you? Don't touch me, my body. I angry man. I am पर husband जी. नहीं, मैं तो मोर हस्बैंड कहत रहूं। नो। अच्छा, ये झनकत नहीं, एकरे सेती हरे। हाँ। एक के संग रे सब ल बताना हे, कोन हा? हाँ, तुमन नतनी लागे हो। हाँ। श्रीमान श्रीमती वो भंडारा डाहन भात साग खात हो। हाँ। भजनहिन के बांटा माही लागत। हाँ। छत्तीसगढ़ में सबले पहली हाँ। पद्म विभूषण से सम्मानित होइया हाँ। पंडवानी गायिका हरे हमर आदरणीय हाँ। श्रीमती डॉक्टर तीजन बाई जी हरे गा। आओ। जे पंडवानी के गाथा ला जन जन तक अउ देश विदेश म बगराए हे गा। अच्छा। भले बिचारी सूजी देन नहीं आए, हाँ। लेकिन नाम के आगू का लगथे? डॉक्टर। डॉक्टर लगथे गा। हाँ। उपाधि प्राप्त हे ना। हाँ। तब ऐसे पंडवानी ला जान डरो। हाँ। लेकिन कोन कोन जानथो कि छत्तीसगढ़ में राजा भरथरी के कथा ला सर्वप्रथम कोन बगराए हे? अब बताओ ना यूट्यूब वाले हो, अब बताओ ना इंस्टाग्राम वाले हो। अच्छा, यूट्यूब, इंस्टाग्राम, ओए हे। हाँ, अब यूट्यूब वाले मन बताओ कहाँ से। हाँ, जे ओला नहीं बताही, गूगल नहीं बताही, तो मैं बता, ठीक है? हाँ। पूछू तो बताही भाई, वो। हाँ। तो सुनना है। हाँ। छत्तीसगढ़ में राजा भरथरी के कथा के प्रस्तुतिकरण करइया हाँ। हमर आदरणीय हाँ। स्वर्गीय श्रीमती सूरजबाई खांडे जी हरे गा। हाँ। जेन भरथरी के गाथा ला हाँ। छत्तीसगढ़ में सर्वप्रथम बगराए हे। अच्छा। ओकर बाद ये हमर गुरु माँ आदरणीय रेखा जलछत्री जी, हाँ। जेकर मुखाग्र बिंदु से हाँ। राजा भरथरी के कथा ला सीखे हन, सुने हन। हाँ। अब आप जम्मो श्रोता समाज के बीच म परोसे बर जावत हन। हाँ। जेन में हमर ले अगर कोनो भी प्रकार के त्रुटि हो जात हे, ओला अपने नाने नाने लइका समझ के हाँ। हमन ला माफी दो, माफी दो, माफी दो। हाँ, हमर से अगर कहीं गलती होही, त हमला ही तमोरा गांव में माटी दू, माटी दू, माटी दू। एला दे दू, दादा, मोला घर जाना हे। अरे, मोला खुद महिषासुर बनना हे वो। आगे, आगामी मंच में ता, ऐसे मोला मेकअप करे बर माटी दू कथू हो। अच्छा, ऐसे कहत हे? हाँ। मैं डर्रा गे रहूं, अगले मंच में कदे रागी लेगे लगही। तोर ददा ल बलाए लगही का कहत हे? हाँ। हाँ। नहीं लागे। नहीं लागे ना? हाँ। हाँ। त चलो भाई, सबला राजा भरथरी के कथा के रसपान करना हे। हाँ हो। नहीं त तक जन बैठे हो, हाँ। रात भर रामायण पढ़े, राम सीता कोन? भाई बहनी हे ना बेटी। एकरे असन मत होए का। त सुनना हे सबला। हाँ। बोल जय महाकालेश्वर भरथरी महाराज की। जय हो। अच्छा। फेर एको झन बाल गोपाल ओकर गोदी म नइ रिहिसे गा। हाँ। अब वइसने प्रकार ले। हाँ। कहत लागे गढ़ उज्जैन नगर के राजा। हाँ। जी हाँ, चंद्रसेन, इंद्रसेन अउ गंधर्व सेन के राज रिहिसे गा। अच्छा। अब इहिचे रानी रूपदेही के। हाँ। एको झन बाल गोपाल नइ हे गा। नहीं हे। रानी रूपदेही रहय तेन। हाँ। एक झन संतान के आस में। हाँ। बढ़िया सुंदर अकन। हाँ। जंगल में विराजमान माता के दरबार में। हाँ। अर्जी गुहार लगावत हे गा। अच्छा। त अपन वाणी में बताथे, जइसे पांचों भाई पांडव के कथा, हाँ। वइसने राजा भर्तृहरि के कथा में। हाँ। कहत लागे महाकालेश्वर। हाँ। गढ़ उज्जैन नगर के कथा हे गा। अच्छा। जेन में। हाँ। एक राजा रहय तेन। हाँ। भोगी से योगी कइसे बनिस? हाँ। तेकर कथा ला बताथे गा। अच्छा। अब एको झन लोग लइका नइ हे ते महतारी जानही ओकर दुख का होथे गा। हाँ। ओकरे बर अर्जी गुहार लगाए बर रानी रूपदेही रहय तेन। हाँ। जंगल के विराजमान माता कर गे हे गा। अच्छा। अब अर्जी गुहार लगाथे। लगाथे। अउ का कहाथे? का कहाथे? मोर अर्जी ला सुन ले। जय हो, जय हो। आए हम तोरे दुआर। जय हो मैया। मोर अर्जी ला सुन ले। जय हो, जय हो। आए हों तोरे दुआर। मोर अर्जी ला सुन ले, आए हों तोरे दुआर। जय हो मैया। आवाज बंद करे। चालू कर। हमला बंद कर, भाई, तो बंद कर देगा। और मैं तैयारी करूँ का? नहीं तो तोर सियानी चलही गा। देवता चढ़िस गा? हई, का देवता हस गा? भैया, हाँ? मैं त मोला कुकरा देवता हों। कुकरा देवता? हाँ। त ते बने सूट बूट में दिखथस गा। त मोर देवता उकरा हे ना। अच्छा, तोर देवता उकरा हे? हाँ। त का लेथे तोर देवता? मोर देवता कहीं नहीं ले। हाँ? मैं ह लेथों। अच्छा, ते लेथस? हाँ। का लेथस? एक कट्टा आलू, एक कट्टा प्याज, 10 किलो मुरई, 10 किलो गोभी, अउ गरम गरम चाय पीथों। ये देवता चढ़े हो, खड़े खड़े मंच में का नींद पर गे। आगे का हो, चाय हो? हाँ। खाए पिए खसके अउ खजूर में जा कटके। हाय, हाँ, मैं थोड़ा हटके अउ बर्फ खाए तुरंत खसके। हाँ, अभी तो ताते ता चाय नहीं, ठंडा के जरूरत हे लागत हे। हाँ। काबर अभी के देवता मन वइसन नहीं माने गा। हाँ। अभी के देवता मन कथे आमा पान के पतरी मानथन। हाँ। अउ नहीं ते फेर वो गौरा गौरी बजा उही मानथन अइसे कथे। त हम तो जेम चढ़े नहीं करेन, तेम ते कइसे देवता चढ़ गे हे? हाँ। हम मन आज लो दिन लस पर गे रहेन। हाँ। पांच ठन गाना नहीं माने ते हनुमान चालीसा रन बर रन बन दौड़ाएन। अच्छा। भगवान होबे त मानबे, नहीं ते ओकर चिल्ला मत गा गा। हाँ। हनुमान चालीसा नहीं गाऊं त क्रिस के गाना सुनाऊं अलवा। हाँ। भगवान ह भगवान के गाना ल गाए से मना नहीं करे। हाँ हो। लेकिन जतका हमर छत्तीसगढ़ में देवता धामी नहीं हे, तब तक तो देवता चढ़इया कन्या मन आ गे। हाँ वो। अउ सोचो ना, हाँ। वो बिहाव होय तेमा ततिक देवता नइ चढ़े, ततका कुंवारी मन देवता चढ़े बर लागत हे। हाँ वो। हमन कथन नहीं, दू ठन गाना मान जाही, तीन ठन गाना में। हाँ। त कष्ट ओकरे शरीर ला होवत हे। हाँ। लेकिन दुनिया लागथे बने लागत हे, नाचन दे कथे। हाँ। त सुने ना गे? हाँ। रानी रूप देही के कल्पना ले सुन के। हाँ। बाबा गुरु गोरखनाथ संवत ओकर दुआरे में पहुंचत हे गा। अच्छा। रानी रूप देही कथे, हे बाबा गुरु गोरखनाथ, हाँ। मोर महल ह तो अन्न धन से भरे गा। हाँ। फेर ओकर खवैया मोर घर में एको झन संतान नहीं हे। अच्छा। आप मन कुछ तो अइसन उपाय ल बताओ, हाँ। कि मोरो घर सुंदर अकन बाल गोपाल जनम धरे कहाथे गा। अच्छा। बाबा गुरु गोरखनाथ कथे, ते चिंता झन कर रानी। हाँ। आहन त तोर बर बड़ सुंदर अकन उपाय ल लेके आहन। हाँ। त कथे, का उपाय लाहस महाराज? हाँ। वो कथे, रानी, हाँ। तोर बर लाहूं मैं सुंदर अकन कमंडल में अमृत पानी। अच्छा। एला ते छिड़क लेबे, हाँ। चाहे तेला पी लेबे। अच्छा। मैं तोला वरदान देत हूँ, हाँ। कि अवइया 12 महीना में, हाँ। तोर गोदी में, हाँ। सुंदर अकन बाल गोपाल खेलही कहाथे गा। या, कस तो भई नहीं। हैं? ये तमोरा गांव में मोला मार खवाए बर लाहस का वो। तोला मारही, मोला छोड़ही गा। तोर बात से तो वइसने पता चलत वो। कस गा? हाँ, मैं यहाँ 9 महीना में आहन भाई। हाँ, मैं बोनस वाले हूँ, मैं 10 महीना में आहन। त ते कइसे वहाँ 12 महीना में लइका ही कथस वो? इकर मन का फोकटे गोठियात फोकटे गोठियात हस भाई। त नहीं जानत? मैं नहीं जानों। 12 महीना में? पापा जानथे। त तोर पापा च ला लाए ला तो मैं तोला काला लाहूं कथे। हैं। हैं? हाँ? 9 महीना में लोग लइका जनम धरे, 10 महीना में तो सब झन जानथो। अच्छा। साधारण बात हे। हाँ। लेकिन 12 महीना में जनम धरे तेला कोन कोन जानथो जी? कोनो जानथा? नहीं जानो? हाँ। या। मैं बताऊं? हाँ। बताऊं ना? हाँ। बताए बर तो होगा। हाँ। त 12 महीना में, हाँ। हमर रागी के, हाँ। ओकर मोसा ससुर जनम धर रिहिस। या। तभे हमर घर के सास बताए जी, हाँ। कोनो लइका हा 9 महीना में, 10 महीना में जनम लेथे, तेकर ज्यादा ज्यादा वजन 2.5 से 3 किलो रथे कहिके। हाँ। अउ मोर मोसा ससुर तो वह 12 महीना में ले रहा है। हाँ। ओला तो वह 15 किलो रहा है कथे वो। वाह। जनम लेते भार तो हम 20 किलो के रहेन भैया। इतना भी मत फेंके कर। त ते काबर फेंकत हस? रिस ते रिस कहा था। नहीं रिस। रिस है। रिस है। रिस है। ऐसे कथस? हाँ। हाँ। त 12 महीना में, हाँ। बाबा गोस्वामी तुलसीदास जी जनम धर रिहिस गा। अच्छा। धन्य, हाँ। वरदानी पुत्र है। अच्छा। अउ पूरा पूरा हाँ। का लाय रिहिस बताओं? का लाय रिहिस हे? दू ठन हाथ। अच्छा। दू ठन गोड़। हाँ। ओकर छोड़। वाह, ओला त हमू लाय रहेन वो। ओकरे से कहा त ओकर छोड़। अच्छा। ते जनम ले हस नहीं? हाँ। त ते भोभला रहे हस। अब ते भोभली रहे हस। त मैं जानत हों गा। हाँ। हाँ। लेकिन वो 32 ठन दांत ल लेके जनम से आय रिहिस। अच्छा। फिर का हे लागे? हाँ। बाबा गुरु गोरखनाथ के वचन सत्य होय बर लागत हे। हाँ। काबर पहिली के जमाना में, हाँ। कोई भी आ जातिस ना, हाँ। संत ते मन कोई बात कहितिस ते सत्य हो जाय। हाँ। अभी के मन हे ना, हाँ। नकारात्मक सोच वाले ज्यादा हे। हाँ। अउ तोर भड़काने वाला ज्यादा नहीं हे। हाँ। तोर पड़ोसी सन तोर झगड़ा लड़वाथे। हाँ। है ना? हाँ। फिर का हे, समय रुकने वाला नहीं है। हाँ। धीरे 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 दिन बीतत जावत हे गा। अच्छा। सबो दिन सावन नहीं होय, सबो दिन भादो नहीं होय। हाँ। लेकिन 2025 और 26 में ये हाना गलत हो गे हे। अच्छा। देखते छो, काली आज सुबह टिपी टापर करत रहिस कथे। हाँ। है ना? हाँ। सावन महीना नहीं लागे दादा, पानी गिरे बर। हाँ। फिर का हे लागे? हाँ। धीरे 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 दिन बीतत जात हे। अच्छा। 1 महीना, 2 महीना पुर गे। 3 महीना, 4 महीना पुर गे। 5 महीना, 6 महीना पुर गे। हाँ, दोनों झन के बोलईच में पुर गे। पुर गे। 6 महीना के दिन थोरे होथे वो। हाँ हो। 6 महीना के दिन मतलब आधा साल। अच्छा। अतक दिन हो गे कथे महाराज। हाँ। कइसे सुनसान नहीं लागत, मोर झूठ लबारी नहीं बोल दिस गा। हाँ हो। वो कथे रानी, हाँ। सब्र कर। हाँ। सब्र के फल मीठा होथे कथे गा। हाँ हो। है ना? हाँ। खट्टा नहीं होय, मीठा होथे। हाँ हो। फिर का हे रागी? हाँ। 6 महीना पूरी 7 महीना। हाँ हो। रानी रूप देही के जनम जनम के इच्छा पूर्ण होवत हे। अच्छा। अउ बाबा गुरु गोरखनाथ के वचन जनम जनम के सत्य होवत हे। अच्छा। काबर ना? हाँ। रानी रूप देही, हाँ, हाँ। पूरा पूरा, हाँ। 7 महीना के, हाँ। गर्भ में रहि गे गा। अच्छा। त हमर छत्तीसगढ़ में एक ठक नेंग होथे। हाँ। जेन में, हाँ। 7 महीना के गर्भवती महतारी मन ला का खवाथे जी? कचौड़ी, समोसा भजिया नहीं खवाय? आलू गुंडा ह बने चबाथे का? कचौड़ी ल खवाथे। का खवाथे जी? हैं? सधौरी कहाथे भैरा। हाँ, वाह। मैं भैरा नहीं हों, एकर आवाज मन कम हे। अच्छा। हाँ। सधौरी खवाथे कहाथे। अच्छा। 7 महीना के गर्भवती महतारी मन ला सधौरी खवाथे। हाँ हो। हाँ। अभी अतिक झन आए ते मन हा सधौरी खवैया हरे का वो? तोला खवाही। त सुनो ना वो, सबो ला अपन बेटी दमाद ला मत खवाहू। काबर? एक आध कनी डोकरा बर घलो रखहू वो। काबर? काबर कि ये तीसरा महीना में मोला बहुत ज्यादा अम्मट अम्मट खाल भात वो। शरम नहीं लागे? वाह। अबे तो इसे गोठियाए का? अरे बने गोठियात वो। कैसे? ये मार्च कौन से महीना है वो? नहीं जानस? त काला जानथस? हैं? यूट्यूब ला? या। ये तीसरा महीना था। मार्च तीसरा महीना है नोनी। हाँ। हाँ, तो ये दे, रोज के हमर कार्यक्रम चलत भाई। हाँ। एकरो चलत हे, कहा छे? बता। हाँ, बता थे, सही टाइम में बताइस, एकरो चलत हे, हाँ। हाँ, वो हिसाब से तगड़ा कमाई चलत भैया तोरो। हाँ, त रोज के ये दे कार्यक्रम चलत हे, हाँ। और रोज के वो गिट्टी बोल्डर, गिट्टी बोल्डर, गिट्टी बोल्डर, गिट्टी बोल्डर माने समझथो का होथे? चना आलू। गिट्टी माने चना अउ बोल्डर माने आलू। रोज के आलू चना खवे में हमर हालत खराब हो गए वो। नहीं पूछ ले फुलवारी दौना के लड़की मन बैठे ते मन ला। रोज के आलू चना खवे में ओकर हालत खराब हो गए। त कभू कभू खट्टा खाए तो मन करही ना। तब उही बात तो है वो। अच्छा। हाँ। त तोर खट्टा खाए बात है। हाँ। लेकिन आज तो तरवा छोला ही काबर आलू चना जो बने कथे। आज मैं भाई के ये गांव में उपास रहूं जी आज। नवरात्रि उपास रहूं भाई के आज। हाँ। हाँ। एक गांव खा डरे, दूसरिया बर उपास रही। एक जुअरिया वाला रहबो जी हम। अच्छा। हाँ। त हमर रागी महोदय ला खट्टा खाल भात दीदी हो। हाँ। त एक काम करहू, हाँ। तुमन सधौरी खवा दू, अउ हमर बबा मन एला मुनगा बरी खवाही। या, त सुनो ना जी, अब ए मुनगा लाहू तेला छोटे छोटे मत लाहू, कम से कम अतिक बड़े बड़े लाहू। वो बासिन वाला कुर्दी वाले जादूगर नहीं आही, त तलवार ला सैघो लीलथे, वइसने मुनगा ल महू सैघो लील देथो जी। अउ वो गन्ना पेराय के मशीन कहाँ ला हे? मोला देख के आहे। अइसे सैघो लीलथे, अइसे पेराथे कही ना, वो गन्ना पेराय के मशीन ला बनाय हे। अच्छा। हाँ। तभे तो ये जनवरी से ये भजनही ला पेर के रख दे हस। हाँ। अभी जाने। हाँ।